हेलो, नमस्ते, ज्वजलपा। जि चाहिँ विकास महर्जन। जि चाहिँ थःत अझ म्हसीका लागि राउन्डर राइडर धकाः जिगु नां तयादीगु दु, फेसबुकय् व इन्स्टा व झी युट्युबय् चाहिँ। जि चाहिँ थ्व 20 गते शुक्रबार एभरेस्ट बेस क्याम्प तक वनेत्यनागु थ्व चाहिँ, झी स्वयम्भूनिसें वनेत्यनागु जि चाहिँ खास साइक्लिङ स्टार्ट याना, थनंनिसें चले याना। थ्व चाहिँ गन तक लगभग झिगू 10न्हु सिधय् जुइ थ्व कार्यक्रम चाहिँ। फतले याकनं याये धकाः जिगु चाहिँ आखनं टार्गेट दु, सुनां मयाःवनी, भचा न्हापालाक जि हे थ्यंकेगु हिसाबं चाहिँ। लँ स्वयाः, असिं स्वयाः गय् जुइ व चाहिँ मस्यू। जि थन वनीगु चाहिँ खास याकःचा खः थनंनिसें चाहिँ। अन झी फापुलुनिसें चाहिँ छम्ह गाइड तयाः वनेमाःगु दु जिं, व गाइड छम्ह चाहिँ, अनंनिसें चाहिँ गाइड छम्ह जि नाप दइ। लगभग 10 न्हु प्रोग्राम दइ जिगु थ्व चाहिँ। जिगु थ्व खास उद्देश्य धायेगु खःसा चाहिँ लगभग जि नेपालय् चाहिँ लगभग 90% चाहिँ दक्वं चाःहिले धुंकल जि थुके। थ्व हाइटय् दक्वसिबय् 6500 तक वनागु दु जि, आः तक अप्वः वनागु दु थ्व मतलब चाहिँ। मेगु दु चाहिँ, थ्व चाहिँ जिगु बाकी दनि, एभरेस्ट बेस क्याम्प साइड, एभरेस्ट साइडय् बाकी दनि, थ्व चाहिँ कन्टिन्यू जक खः थ्व चाहिँ। लगभग जि वनागु चाहिँ नेपालय् लगभग 90% चाहिँ दक्वं वने धुन जि। बाकी दनि वये थाय् चाहिँ एभरेस्ट बेस क्याम्प खास वने धुन चाहिँ वये। एभरेस्ट बेस क्याम्प अले व धुंकाः इमिसं कन्टिन्यू याये फःसा चाहिँ भचा सुं अले ग्वाहालि सुं दःसा चाहिँ एभरेस्ट तक वने जिगु टार्गेट खः जिगु चाहिँ खास चाहिँ। थ्व इन्ट्रेस्ट खास चाहिँ इन्ट्रेस्ट मखु, न्हापा अथे रहरि रहन अथे चाःहिउ साइकल अथे खास चाहिँ खास साइकल सुरु यानागु चाहिँ जिं मांपासे बचय् यायेगु लागि सुरु यानागु साइकल खः जि चाहिँ। लिपा जिके झी नेवाःतय् मस्त, नेवाःत वये ला खनी, न्ह्याथाय् वंसां भ्वय् बी, न्ह्याथाय् वंसां अय्‌लाः सवं धाइ, छु धाइ, व सवं सवं कयाच्वंगु बानी। व बाइक से चेक याइ जुनि, साइकल से चेक याइ मयाः हिसाबं चाहिँ साइकल ज्वनाः चाःहिल जि चाहिँ। अब साइकल चले यायां जिगु चाहिँ छगू निगू न्हापा तुति स्याइ, जँ स्याइ, ग्यास्ट्रिक स्यास्याइ नं दु जिगु टाइमय्, ग्यास्ट्रिक नं भचा दु नि। साइकल भतिभति चले यायां उकिं भचा लं च्वं जिगु चाहिँ, उकिं। वया सुरु यायां थौं कीर्तिपुर, भक्तपुर, नगरके जुयाः साइकल जुयाः साइकल चाःहिले बानी जुल उकिं। उकिं बानी नं जुल, थःगु स्वास्थ्य नं बांलाः जुल नि चाहिँ। आः साइकल छाय् चले याये मयाः धकाः साइकल स्टार्ट यानागु जिं। वया साइकल चले यायां, साइकल चले यायां गेम भिडियो नेपालय् दक्वं चाःहिले वये जिगु चाहिँ थुके इन्ट्रेस्ट दनागु वःगुलिं नेपालय् लगभग 90% चाःहिल, आः व एभरेस्ट बेस क्याम्प साइड व एभरेस्ट साइड भति चाहिँ बाकी दु नि, व चाहिँ कन्टिन्यू यानागु खः। खास चाहिँ थ्व इच्छा सिच्छा उद्देश्य धइगु खास चाहिँ थुलि मखु का। मेगु छगू चाहिँ जिं साइकल चले यायां, जिं साइकल चले यायां मेपिन्सं जिगु लिउलिं नं मेपिन्सं एकदम मोटिभेट जुइपिं यक्व खन का इमिसं चाहिँ। इपिं मनूत न्यासि वनाः मुने मफु थाय् नं जिं साइकल ज्वनाः वनाच्वनागु चाहिँ नि इमिसं यक्व मनूतय्‌सं धाइ छु। भाइ, जिपिं वने वनाः आँट याये मयाः थासय् छं साइकल ज्वनाः वन, उकिं जिपिं नं वनाः वया। यक्व यक्व धन्यवाद नि, यक्व सुभाय् धाइ छु। उकिं यानाः झन दन, झन असिं मोटिभेट जुइ नि, भचा मेपिन्त नं भचा असिं लँ क्यनेमाः, छगू असिं यायेमाः, पर्यटन छगू असिं नं छुं यायेमाः धइथें असिं जुइ का छगू। छगू मेगु धायेगु खःसा झी नेवाः मस्त चाहिँ जि अप्वः थें चाःहिउबलय् चाहिँ झी गनं वइ धाःबलय्, झी थन येँ काठमाडौं वइ धाःबलय् चाहिँ सु का धाःबलय् नेवाः धाःबलय् विश्वास याइ मखु दः चाहिँ। नेवाःत नं थें चाःहिलाः नयेगु फुर्सद दु ला धकाः न्यनी छु दः चाहिँ। नेवाःत जुल छेँ दय्‌के बालं तयाः नयाच्वने। इमिसं व्यापार स्यापार यानाः च्वने, छगू यानाः चाःहिले, छ नेवाःत खइ मखु का धाइ छु। व खनाः झी नेवाःत नं चाःहिले फु, नेवाःत नं थें याये फु धकाः छगू क्यनेगु छगू नं, छगू उद्देश्य धायेगु ला, छगू किनाः छगू असिं क्यनेगु धायेगु। व चाहिँ छगू लक्ष्य नं खः का छगू चाहिँ। खतरा धइगु झी साइकल गयेबलय् अप्यासं खतरा धइगु खासै मरु, तर झी पहाड पिरियय् वंबलय् चाहिँ गुबलें न्यनेगु थाय् दइ मखु, गन च्वने थाय् दइ मखु, बासुस दइ मखु, छुं एक्सिडेन्ट जूसा चाहिँ तुरुन्त छिगु मेडिकलय् चाहिँ छगू असिं दइ मखु, व छगू खः। तर सेफ्टी थः हिसाबं वंसा चाहिँ खास अप्यासं एकदम असिं धइगु चाहिँ खासै मरु का साइकल गया चाहिँ। जिं गयेगु धइगु कन्टिन्यू जिं झन्डै 14-15 घण्टा तक कन्टिन्यू आःतक गये धुंकल रिकर्ड चाहिँ। 14-15 जि छकः झी पोखरा लेक साइड थन जि थन काठमाडौं तक वइबलय् लगभग 14 घण्टा लगे दक्वसिबय् ताःहाकः व छ, व खः। मखुसा नर्मली आः ला भतिचा कन्टिन्यू जिं लगभग 9 घण्टा झन्डै 200 किलोमिटर तक यानागु दु जिं। अले कन्टिन्यू स्टार्टिङ धइगु, जस्तै उखुन्हु तिनि 1 मिनेट न्ह्यः नि जि थन मनकामना तक वनागु दु, 4 घण्टा 100 किलोमिटर यानागु दु जिं चाहिँ। जि दक्वसिबय् हाइटय् धइगु आःतक वनागु चाहिँ मेरा पिक धाःगु थाय् वनागु दु, व चाहिँ 6475 खः। उबलय् चाहिँ जि साइकलय् ज्वनाः चाहिँ 5800 तक वनागु दु। वनेत चाहिँ 6475 तक वनागु दु, तर उबलय् चाहिँ भचा व हिउँ पहिरो वइच्वंगुलिं चाहिँ भचा साइकल चाहिँ भचा बिचय् 600-700 किलोमिटर धाइने क्वय् त्वःतागु दु। व चाहिँ भचा आःतक दक्वसिबय् दुःख खः धायेगु खःसा न्ह्याथाय् वंसां साइकल ज्वनाः वने जिगु छगू इच्छा छगू चाहिँ व छगू चाहिँ झन्डै झन्डै लगभग 700 मिटर हाइट चाहिँ क्वय् साइकल त्वःताः वनागु दु जिगु व छगू आःतक चाहिँ। छगू ला स्वास्थ्य कारण खः, छगू स्वास्थ्य लागि दक्वसिबय् बांलाः जिगु हिसाबं दक्वसिबय् बांलाः स्वास्थ्य लागि एकदम अःपु व असिं याये थाकु अःपु धइगु साइकल थें च्वंगु। मेगु आः जिम सिम याःसा दक्वं मेगु याये थाकु। आः साइकल भचा झी मनंनिसें फोक्सो, मुटु, दिमाग दक्वया लागि नं एकदम बांलाः बेनिफिट बी थें च्वंगु उके चाहिँ। खास प्रेसर लागि जुल। उके लागि चाहिँ एकदम बांलाः बेनिफिट जुइ नि, साइकल दक्वसिबय् मनूत दक्वसिबय् इन्ट्रेस्ट कारणं व थें च्वंगु जिगु हिसाबं। वासः ला अप्यासं खास ला गुलें गुलें ला याये माली, गुलें ला आः थौंकन्हय् ला याये मल, न्हापा न्हापा चाहिँ झी अल्टिट्युड च्वय् थाःबलय् चाहिँ व अल्टिट्युड मज्यू, मले लगे मज्यू, छ्यं मस्याःगु हिसाबं चाहिँ गुलें गुलें व नयेमाः। पावर ब्रेक चाहिँ अब खास मनूतय्‌सं व गेमय् भिंतले चाहिँ न्हापा न्हापा चाहिँ व जीवन जुल, एक्स्ट्रा इनर्जी बुस्ट धकाः छगू चाहिँ व चाहिँ युज याना न्हापा न्हापा चाहिँ। आः थौंकन्हय् झी साइकल नर्मल साइकल छुं हे मखु, झी व अप्वः याःसा जीवन जुल, व इनर्जी ड्रिङ्क त व चाहिँ खः। खास अभ्यासं न्ह्यः झी नर्मल छु ब्यने खः, व थें खः। व चाहिँ याये धाःसा याये फु, जिं व खन, कम्पनी न्यूज खन धाःसा नं खः, इमित न्हापा झी भचा लिबा खः, इमित कम्पनीसं इन्ट्रेस्ट मबू खः, जिं नं भचा बुझ्या मफु खः, व चाहिँ मस्यू। आःतक चाहिँ सुइना, सहयोग सुइना आःतक चाहिँ मकयानि, जिं काये धकाः थुसी चाहिँ भचा एभरेस्ट बेस क्याम्प चाहिँ भचा थिन थिके जूनि चाहिँ भचा थुसी भचा ग्वाहालि काये धकाः मेरा निता छुता खन धाःसा नं खः, तर सुनां भचा इन्ट्रेस्ट मबूनि, थिके जुया धकाः थः हे भचा जोशी नुका थः याकः चाहिँ।